राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक भाई सत्य घटना पर आधारित एक कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। भाई कहाणी बहुत मार्मिक है, तो सुणियो भाई और अपनी राय भी जरूर दियो। तो एक सरकारी टीचर था भाई, उसके दो लड़के थे, वो पढ़ण लिखण लाग गए। जो बड्डा लड़का था वो कमज़ोर था पढ़ाई में, छोटा था वो हुशियार था पढ़ाई में। तो छोटा तो पढ़ लिख के ना भाई पुलिस में लाग गया, और बड्डा जो कमज़ोर था वो भाई अपनी अधम पढ़ाई छोड़ के ना खेत का काम लाग गया करण, उनका खेती बाड़ी भी थी। तो फेर भाई उनकी दोनों की शादी कर दी। शादी करया पाछे भाई पुलिस में था जो, वो भाई शहर में रहण लाग गया अपना परिवार ने लेके ना। और उनका बाबू भी इतना भाई रिटायर हो गया, वो टीचर भी, वो अपने गाम में रहण लाग गया बड्डे बेटे गेल्ले। उनके बच्चे भी हो गए। तो जो पुलिस में लाग रहा था उसका भाई एक बेटा था 8 साल का, तो उसका दादा भाई चल्या जाया करदा उड़ा उनके धोरे भी, और गाम में भी रहंदा और शहर में भी चल्या जाया करदा। तो उसने दादा तै बहुत लगाव था, वो पुलिस आला का बेटा था जो। तो गर्मियां में भाई छुट्टी होगी बच्चां की, तो बालक कहण लाग गया अपने बाबू ने, अक बाबू, मैं तो गाम में जाऊंगा छुट्टी बिताण, अर मेरा दादा ने फेटण ने जी करे है। तो फिर उसका बाबू ने भाई मान ली उसकी बात और छोड़ गया वो गाम में, और समझा गया उसने, अक बेटा ठीक ढाल रहिए, अर तेरा दादा का कहना मानिए, अर तू रो इतना तेरी छुट्टी है, हमने क्या करवाना है, अपना स्कूल का काम कर लिए टेम पे। तो समझा गया उसका बाबू दाम सुथरी ढाल उसने और चल्या गया। तो फिर उसका भाई खूब जी लाग रहा उड़ा गाम में, और दादा गेल्ले रहवे भाई, गेल्ले गेल्ले सारी हाण। तो दादा की खुशी का ठिकाना नहीं भाई, पोता आ रहा दादा धोरे। तो फिर एक दिन की बात है भाई, वो बाहर खेले था गाल में बच्चां गेल्ले, और भाई शाम की रोटियां का टेम हो गया, रोटी राटी बन गई। तो दादा ने सोचा, अक ल्या बुला ल्याऊं पोते ने रोटी खाण खातर। तो नुए खेले जाया करदे भाई गामां में बालक। तो उसका ज्यां तै जी लाग्या करदा, वो छुट्टियां में आ जाया करदा, कुछ बालकां में भी जी लाग्या करदा उसका, और वो दादा का भी घणा लाडला था। तो फिर देख्या उसने, गाल में तो कोई भी बालक नहीं खेलदा। तो फिर आस पड़ोस के बालकां तै पूछ्या, अक भाई मेरा पोता खेले था, वो कित गा? थारे धोरे खेले था। अक दादा, हम तो आ गए थे खेलदे खेलदे ने छोड़ के ना, अर हमने तो कोनी बेरा, म्हारे गेल्ले तो कोनी आया। तो नाट गए वो बालक, दादा ने होगी भाई सोच। तो फिर भाई सारा टोया गाम घूम में, किते नहीं पाया। तो फिर उन्हें भाई पुलिस में तला दे दी और उसका बेटा धोरे भी खबर दे दी, अक बेटा नू अर नू बेटा कोनी पांदा, बाहर गाल में खेला था और बेरा नहीं कित गया। तो भाई उसने भी सोच होई, तो पुलिस आला का बेटा था भाई, उसकी और सख्त कार्रवाई तै भाई जांच होण लाग गई। तो फिर के होया, उनके खेतां में जो काम करे थी, मजदूरी करया करदी एक लुगाई गाम की, तो वा एक चिट्ठी ले आवे। तो उसने आके ना वा चिट्ठी उसका दादा तै दे दी, कि या चिट्ठी मन्ने खेतां में मिली है ताऊ। तो उसने पढ़ी वा चिट्ठी, तो फिर देख्या चिट्ठी में तो भाई लिख राख्या था, अक तेरा बेटा, तेरा पोता किडनैप हो गया है, अर जै उसकी सलामती चाहते हो तो 50,000 रुपये लेके न अर उस जगह पे आ जियो, तो तेरा पोता वापिस मिल जाएगा तमने। तो भाई सारे कहण लाग गए, यो तो भाई किडनैप हो गया बेटा। पुलिस आल्यां धोरे वा चिट्ठी लेके गए, अक जी या नू अर नू चिट्ठी मिली है, के 50,000 रुपये मांगे हैं, ये तो कोई फिरौती आले लागे हैं। अर नू कहें, ओड़े मिलेगा थारा बेटा, अर 50,000 रुपये लेके आ जियो। तो फिर पढ़ी भाई वा पुलिस आल्यां ने चिट्ठी, और उस चिट्ठी में न्यू भी लिख राखी थी, अक अगली चिट्ठी तमने घर की छत पर पावेगी। तो फिर पुलिस आले पूछण लाग गए, अक या चिट्ठी आपने कड़े तै मिली है? तो उस छोरा का दादा कहण लाग गया, अक जी म्हारा खेतां में काम करया करे एक लुगाई, अर या चिट्ठी तो म्हारे तै उसने ल्या के दी है, अक मन्ने खेतां में पाई है या चिट्ठी। खेत में उनका कोठा बन रहा था, अक ओड़े पाई है मन्ने या चिट्ठी। फिर वा लुगाई भाई पुलिस आल्यां ने पकड़ ली पूछताछ खातर। पूछताछ तो करनी ही पड़ेगी भाई, के बेरा के माजरा है। तो वो पूछण लाग गया, या चिट्ठी तन्ने कित पाई है अर कद मिली है तन्ने? तो उसने बता दी, अक जी मन्ने या चिट्ठी खेत में मिली है अर या चिट्ठी मन्ने शनिवार ने मिली है। तो भाई गलती तो उसके मुंह तै लिकड़ गई। तो फिर पुलिस आले सोचण लाग गए, अक भाई चिट्ठी मिली इसने शनिवार ने, our you भाई हादसा होया इस बेटे गेल्ले रविवार ने, तो यो तो कुछ गड़बड़ लागे है। तो फिर लेडीज पुलिस ने सख्ताई तै पूछी उस लुगाई पे, तो दो डंडे मार दे, उसने सच उगल दिया। तो सच के था भाई, सुनियो। तो कहण लागी, अक ओ बेटा तो हमने मार दिया दो जण्या ने ला के ने। अक क्यों मारया तमने वो बेटा? अक इसके ताऊ ने मरवाया है, बड्डे ताऊ ने मरवाया है। क्यों मरवाया उसने? यो भाई छोटा हा बालक, इस तै उसकी के दुश्मनी थी ताऊ की? तो कहण लाग गया कि इस तै तो जी कोई दुश्मनी नहीं थी उसकी, उसने अपने भाई का मारया ने मरवाया है। अर भाई की तरक्की ने देख के ना भाई इसके जलन हो रही थी बड्डे भाई के, क्यों तो पुलिस में भी लाग गया सरकारी नौकरी, अर घर का अर खेत का भी सारा सब किमे इसने भाई अपना हिस्सा बंटवा लिया। छोटा भाई तो भाई जलन करण लाग गया था, ज्यां तै उसने इस छोह में उसका बेटा मरवा दिया, अक इसका एक बेटा है अर इसने मरवा दूँ, फेर देखांगे के बनेगा इसकी प्रॉपर्टी का, के बनेगा इसका धन का, आखिर में तो यू म्हारा ही होना है। तो न्यू सोच के न उसने मरवाया है। तो फिर वो कहण लाग गए पुलिस आले, फिर तन्ने क्यों मारया, तन्ने के फायदा होया? अक जी मेरे तो इसने पीसे देने की ओटी थी, अक तन्ने इतने हजार रुपये दे देंगे अर तू इसने मार दे। तो फिर तन्ने एकली ने मारया, अक दोया ने मारया, अक तीना ने मारया, अर कुकर मारया तन्ने? पूछण लाग गए उस पर। अक जी हमने दो जण्या ने मारया है, अक एक और पड़ोस में था आदमी अर एक मन्ने, हमने दोनों ने सलाह मिला के मारया है। अर यू बालक गाल में खेले था, तो वो ले गया ठा के न इसने शाम का टेम, अर फिर हमने खेता में ले जाके न अर ईख के खेत में अर ओड़ा मार दिया जी हमने। तो फिर वो पुलिस आले उस लुगाई पे उस चिट्ठी के बारे में पूछण लाग गए कि या चिट्ठी तने खेता में कुकर मिली, या चिट्ठी किसने लिखी, कुकर खेता में गई? तो फिर वा कहण लागी कि यो म्हारा प्लान था चिट्ठी का, चिट्ठी तो या हमें ने लिख राखी थी, या चिट्ठी मैंने अपनी बेटी पे लिखवाई थी, जो हमने प्लान बना राख्या था उसे हिसाब ते भाई हमने काम करया। किडनैपिंग का केस हो जाएगा अर थारा कुछ नहीं बिगड़ेगा, मन्ने भी पीसे मिल जाएंगे। हमने तो जी पीसा खातिर करया है और कुछ नहीं, अर हम मजबूर कर दिए इसने है कि तो हमने करना पड़ेगा यो काम। तो उसने सारी सच्ची बता दी। तो भाई सारे गाम में करलाट माच गया। अक देख, बहुत भाई बुरा करया, बहुत गलत करया भाई। ताऊ ने अपने छोटे भाई का बेटा मरवा दिया। दादा तो भाई सहन नहीं कर सक्या, दादा का तो अटैक आ गया जिबे, दादा की तो भाई मौत होगी। तो देखो, एक घर में भाई दो दो मौत, और मौत भी वह किसका कारण? अपने का कारण। तो फिर पुलिस ने भाई वो ताऊ भी पकड़ लिया, वा लुगाई भी पकड़ ली, और जो सा और था मरवाण आला, वो भी पकड़ लिया। और उन पर भाई पूछा, कड़े के तमने उसकी लाश लूश कड़े दाबी है? तो सारी भाई शिनाख्त करी, तो उन ओड़े भाई मार के ईख के खेत में और ओड़े दाब दिया था वो। तो फिर भाई वा लाश काढ़ी, उसका पोस्टमार्टम होया, सब किमें होया, तो उनकी फिर सजा होगी भाई तीनों चारों माणसां की। और वो जो भाई उस बेटा का बाप था, बहुत पछताया, अक मैं ना मेरा बेटा ने ओड़ा छोड़ के आंदा तो क्यों यो हादसा होंदा। तो उसका भाई तै भी उसने बहुत कही, अक भाई मन्ने के बिगाड़या था तेरा, मैं तो कदे तेरा स्यामी भी कोनी बोल्या, अर मन्ने नहीं बेरा था भाई तेरा मन में इतना जहर है भरया है मेरे खातिर, अर तू म्हारा दुश्मन है, कदे तन्ने उजागर भी नहीं होण दी, कदे तू लड़या भी कोनी स्यामी पड़ के न। भाई मन्ने के बेरा था अक तेरा मन में भाई भीतरे भीतर इतना जहर, इतना पाप हो रहा है। तो मन्ने नू बेरा होंदा तो भाई क्यों मैं मेरे बेटे ने छोड़ के जाऊँ रे, क्यों म्हारा भाई आज नाश होवे रे। तो भाई बहुत दुख होया सारा गाम ने भाई, और उस बाप ने तो होना ही था भाई, उन माँ बापा ने तो, जिसकी भाई इकलौती संतान, अर वा भाई बिना आई बेचारा, देखो कुकर केरा कुकर तड़प तड़प के भाई वो मरया होगा। और मारण आल्या की भी भाई हद छाती है, है कि चंद रुपया खातर भाई उनने वो बेटा मार दिया। तो भाई दुनिया में सारे ढाल के पाप होए हैं, सारे ढाल के जुल्म होए हैं, सारे रिश्ते भाई दागदार होए हैं। तो बहुत गलत करया भाई उस ताऊ ने। हम तो उन्होंने कहा, भगवान इसे इसे ताऊ भाई किसे का ना होइयो। तो अपने ही ना भाई देखो कोड जुल्म करया, तो उस पोता के भाई दुख में दादा सहन नहीं कर सक्या, तो भाई अटैक में वो दादा भी चला गया। तो दो दो मौत होगी भाई, और के मिल्या उसने आखिर में? देखो वो जेल में चला गया। म्हारा बरग्यां की भाई सुन के ना रूह कांप जा है। तो उस ताऊ ने भाई नू नहीं सोची, रे तेरा छोटा भाई का बेटा यू तेरा भी बेटा है। अड़े यो प्यार में आया है भाई छुट्टी बिताण अपने दादा धोरे, अपने ताऊ धोरे, तो तू ओड़ जुल्म करवाण लाग रहा। अर यू भाई कदे न कदे तो या उजागर भी होवेगी बात, तो छुपे नहीं रहा करदे राज। तने आगे के बारे में कुछ नहीं सोची भाई, क्यों तू तेरे भाई का भाई ताला बड़वावे है, क्यों ओड़ पाप करे है, ओड़ जुल्म करे है? तो जिसा तू कर्म करेगा उसा तने फल भी भोगना है। ना आगे की सोची, ना पाछे की सोची, ना दया आई उसने। तो भाई सारे ढाल की दुनिया होई है बाण बेटियो। बहुत दुख होया भाई या घटना सुन के ना, बहुत दर्द होया। तो हम तो अपने तै हिसाब लावां भाई। माँ बाप भाई बालक नै जन्म देवै है, पालै है भाई, 8-9 साल का कर राख्या था वो बालक पाल पूल के नै, उन्नै के बेरा था भाई के यू गाम में जावै है। उन्नै तो भाई न्यू सोच के घाल दिया अक बेटा जिद कर रहा है अक मैं दादा धोरै जाऊंगा, दादा का लाडला था, अक चल छुट्टियां में भाई, ओड़ै भाई भी है अर भाभी भी है भाई, पूरा परिवार है, तो सुथरी ढाल ओड़ै रहवैगा, अक गाम के तौर तरीके सीखेगा, बालकां में खेलेगा, तो इसका भाई और सामन हो जाएगा बालक का। तो न्यूए सोच के न भाई वो घाल दिया करदा छुट्टियां में। तो उसनै के बेरा था भाई, इब के तेरे बेटे नै तू इसा छोड़ के जावै है के वो वापिस नहीं जावैगा। तो भाई यो दर्द तो इसा इसा भाई, माँ बाप मरे जावै है तो भूल्या नहीं जांदा भाई, जिसकै गेल्यां ये इसे इसे हादसे हो जे हैं, कोई अनजान कर जा है, कोई हादसा भाई यो हो जा है, कोई अपने कर दे हैं भाई इसे इसे जुल्म, इसे इसे पाप। तो वे बताइयो बाहण बेटियो, अपनी राय भी जरूर दियो भाई, के है राय देण नै इसमें। कुछ पाप करण तै पहले, कुछ जुल्म करण तै पहले, कुछ थोड़ा हा तो सोच लिया करो है कि यो जीव है भाई, ताम यो जीव हत्या करो हो और अपने का खून करो हो, तो क्यूकर भाई थारा दिल है, पत्थर है थारा दिल। तो बहुत दुख होवै भाई, इसी इसी घटना सुन के तो रूह कांप जा बाहण बेटियो, बहुत दुख होवै भाई। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।